अतना समय हो गइल बा वोट मांगे जाए के बाटे अभी तक ले आईनी ना। कुछ बुझा ताटे कि चले के बाटे वोट मांगे। बताओ वोट मांगे वाला आदमी केतना कुल घूमत ताटे आगे से मांगते जाता तनी एथु रहल मांगत न से कबे से घूम के जीत जइहा सा कुछ बुझाते नहीं खे कि हां चलल जा सर से करा मांगल जा। काहे ने कहां बानी अभी तक ले आईनी ना कुछ बुझात नहीं खे अपनी मन से का हाला करतलु हो बा कहां गए ने कुछ बुझात नहीं वोट मांगे चलल जा। हमू यही कुल फेरा में न घूमतनी या फिरतनी कि समाज के जुटावतनी कहतनी आ तू मार घरे हाला कइले बाड़ू। अच्छा हम सोची कि कहीं गइल बनी आपके चिंते नहीं के ना सुना चिंते नहीं के हमरा हम तो सोचे तनी कि तू चिंता मत करो हम समाज जुटा देले बानी आ जीते के हमनिए के बा बुझाता ना कोनो जना दूसर जना ना जीते रहता समाज घूमनी बनवनी यही खातिर चले चलल जा। तो चलो बुचियो के बोल द घर वाले चलो सो आई जी बुची चलल जा वोट मांगे ओकरा तो बुझाते नहीं खे लेट होताटे आ घर में लगौले रहतिया ओकरा ई नहीं के बुझात के सर सकरा चलल जाओ। आवे तनी भैया आवो तनी नाही घरवे में रहो अइबू काहे खातिर आवत तनी बुझी तनी बस हां जल्दी आओ चलल जा आवत तनी भैया जल्दी चलो सब कोई बताओ हई गइल हमनी के एजे बनी जाए तो हम का करी अब तनी घरे में कुछ करत रहे। हां चलो चले के ना हो चलो जा जल्दी लेट होता ना कुल आदमी ताकत होई हमनी के आ तोहन लोग के बुझाते नहीं कि जल्दी चला जा। अरे गाड़ी छोड़ ना तो गाड़ी एजे रहे तो पैदल चलल जाओ तो। अरे गड़िया से ठीक रही ना। अरे गड़िया मोए गली में ना चले थे हां रो चली महाराज तेरे गाड़ी छोड़ दी जाए एजे आ पैदल ऐसे गलियों में चल ना जाए क्या पैदल ठीक रही। हां पैदल ठीक रही पैदल चल जा आ देखो जा बेला छाप जिंदाबाद अरे जिंदाबाद बेलना छाप जिंदाबाद देखो बूढ़ी माता उठ देवे के बेलना छाप में ना तो मैं नली गली में बनवा दे जाओ में बेलना छाप जिंदाबाद बेलना छाप जिंदाबाद। देखो भैया रो देखो तनी वोट दे बेलना छाप जिंदाबाद ध्यान दे। अरे हाँ चलो भैया तनी देखो रो हमनी के मलकाइन खाड़ा बाड़ी हमार आ बहुत सेवा कइले बानी जा और सबके कोनो दिक्कत परेशानी ना होई आ बहुत हम सेवा कइले हां देखो माता जी रो वोट देवे के बा हां तनी ध्यान देब गोड़ लागो तनी हां और रो तनी भैया तनी ध्यान देब आ हम बहुत सेवा कइले बानी समाज में रह के आ एक बेर मौका रवा सब दही जा हमरा के देखो माता जी रवो सब चलो बेटा वोट देवे के बाटे अच्छा बहुते वोट दिया गई हां कोई कुछ नहीं। हां चलो ना तू तो देखो थइए ले कुसड़ा चलेला चलो तो अरे बेलना छाप जिंदाबाद बेलना छाप जिंदाबाद बेलना छाप जिंदाबाद बेलना छाप जिंदाबाद हम ठीक है भैया तब हमोरा मन कहीं खाड़ बाड़ी बेलना छाप में अच्छा आए करे तो बड़ा भैया तनी देखो बेलना छाप इनकर बाटे निशानी क्यों लला हाथ में होतन के खाबो बेलना छाप हां बेलना छाप आगे भैया हमरो के खा ले हम जब रास्ते में खाना बनी है हमनी के वोट ये में जाई। हां भैया रउरा सब ने बहुत सेवा कइले बानी आ समाज में रहल बानी जिंदगी बितवले बानी ए सेरावा सब से हम रिक्वेस्ट को हम ठीक बा एक बार हमनी के मौका दी ना हमनी ने कोई सब हां एक बार मौका दे रवा चिन जाई नहीं खाते में के सर आवे तो बटन चालू है दूसरों से दिवावे हां ना चिंता नहीं करे फौजी जब हां हमारे मुंह बात हमनी के वोट बोले हो तारा के ध्यान दे हां एकदम कहीं ना जाए के करे के हमनी के दोनों आदमी के सब वोट रउए में जाई। हां और भैया तनी देखो अब तो वही है ढाल हो जाता हम तक हां तो ये सेरावा ऐसे सब करेंगे फेलिक्स करवा हां चलो ना बाटे ठीक है बोले ना तुम बोले के बाद चलो जा अभी बहुत चारों ओर घूमे के बाद बहुत समय लगी चलो भैया
अरे बेलना छाप घुमवा दे तनी तो अरे बेलना भैया। छाप जिंदाबाद बोलो बोलो हाँ हाँ बोली अरे बेलना छाप जिंदाबाद आदमी का बात हाँ। चला कनी यानी कि कुछ घोटावा सही बानी कुछ मतलब दान कुन होई ना। अरे महाराज रावा पहले हमरा के सेवा के मौका दी माने बिना जीतले हम सेवा पहले बानी के नारा ना ना ये तो ना ना एकदम कइले भाई हाँ ऐसा तो बात माने नहीं सेवा ना कइले हो कब तो बोले जा रहा ना, सब ना, ना, सेवा रावा तो भइल सबके बाटे। देखी हमार पैर छू के कहतानी एक बार मौका दी ना चली ना एकदम दी आई तब एकर बाद हमर देखब फिर हम का करत ना, ना, है खड़ौचा लेना पिच करवा देनी हां अच्छा अरे तनी तू हूँ आदमी जन ले बतिया वो संपर्क कर तबे ना आदमी तोहरो के चिनियन तो तहरा ई बुझा तो है नहीं खे हां आदमी ले कुछ अब रहुआ तो पीछे पीछे रहत नहीं रहुआ ना हो। आगे रहे के हाँ, चाहिए दादा। आगे ना सरकार आगे लेके पहले भी आ तू पीछे रहबू तो हमरा के आदमी का कहन के बुझाता कि ये सोचता कि हम ही बन सही जाई बताई जीतला के बाद मुखिया या रहुए हाथ में रही कि बहुआ के हाथ में रही के हमारी हाथ में रही हाँ ना ना तो ध्यान रही ना हाँ, जरूर हाँ तो रही। ठीक है बाटे ये कुल तनी ध्यान देवे के बाटे ये कितना खराब बाटे बाकी के वोट हमनी के तू मेहरानू जन ले सब भीतरी ढुक ढुक संपर्क करत रहो मेहरानू के वोट तोहरे ना बनावे के बा सब एने के वोट सब बाटे हाँ हो जाए तोरा भैया, सब ले- ये ना मैं इहे सरिया दे, चिंता हाँ। बा। चिंता हमरा नहीं करे के बस रवा सब बनी ध्यान जा दे देबे खोज, तो हमरा बस। चिंता नहीं खे एने के वोट मैं हम सरिया देबो सरिया तो ना हम अपना टोला के हेने मोर सरिया ए मारे तो हमार एकदम सही भी जाएबा संजय करी लगा तो जाए बेल्ला छाप जिंदाबाद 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 बेल्ला छाप जिंदाबाद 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 आपका मुखिया भैया बानी जा जी अरे हमनी के खड़ा बानी जा वोट में तनी हमनी पे ध्यान दी कहाँ बानी हाँ हाँ आई प्रणाम भैया प्रणाम प्रणाम सब कहीं कुशल मंगल बेलना छाप जिंदाबाद जिंदाबाद बेल्ला छाप जिंदाबाद जिंदाबाद आपका मुखिया कैसा है सोनी सुमन जैसा है आपका मुखिया कैसा है सोनी सुमन जैसा है आपका वोट कहाँ पड़ेगा बेलना छाप कहाँ पड़ेगा तनी देखो ये खड़ा बाड़ी हमार मलका हाँ भैया, देखो तो चिल्लात कितना बड़ा भैया तू तो अरे भैया चिल्लात तो नहीं थी का करो काम बा हमने के तो चिल्ला ही के लगा। वोट मांगता नहीं जना हाँ। भौजी है अरे भौजी है ना हाँ खाड़ बाड़ी माने महाराज तनी अरे यहाँ के मलका ही ना हाँ क्या कहता है चिल्ला नहीं हाँ तो हाँ तो उहे लहड़ी हिंगा के नाचिनम के हिंगा के नाचिनम के करक नाचिनम हाँ तो मलकाइन हड़ी हमार मोई पापा नहीं खन जा हाँ मोई पापा नहीं खन अच्छा तो ठीक ठीक बा है, बात ठीक है तो तो वो सब ले बता देब रवा ठीक बा, ठीक भैया बा। आई रोलो हड़ा ठीक हो जाई जाई अब देखो तनी भैया चल भैया देखी रवा अरे भैया हाथ जोड़ी बाटे तनी ध्यान दे अभी ना समय आई तब जाके गोड़ छुअम ना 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 नहीं देखी रवा सब के ध्यान कृ- रही। हाँ ठीक है बा रावा सब के कृपा रही तो हम जाने की एकदम अरे चोरी तो भैया हमर जाके बा दोसर जगह चोरी जरूर अरे ठीक बा अरे जा जा यार तू हम कहे जा रहा हूँ भैया देखो से तब के भेज हाय हाय भइले बा का होय का भइले हो छोड़ ना कहानी साफ हाथ हाथ का धइला अरे कहानी कि भौजी के वोट मांगे के रहे हम नहीं भैया नहीं इनका गलत नियत रह लो हमारा हाथ पकड़ के ये बात वोट मिली या चाहे ना मिली हम वोट के चिंता नहीं अरे कुर्सिया पे से गिरा के कुर्सिया पे से गिरा के चिंता में रही वोट मिली या चाहे ना मिली हम बंदा है जी मारो ला साथ में छोड़ ना हम वोट के चिंता हम वोट के चिंता में पानी होई जैसे जे मत देना मुखिया जी जीते के बाकी ना खेजी तक जीते के तू हाथ का हमर बहिन के भइल हड़ा आज तो लोग आज हम हाथ धनी तरफ खिसिया लगल हाँ। आ उ स्कूले में हमार हाथ धरता दे ओहर ना तू खिसिया देखले बड़ा तू हमारा सामने हाथ धरत अभी फोटो अरे भाई आया तू अब रुक जाओ छोड़ा के नहीं वोट के चलते आगे ना, ना, वो- ये बताओ ये कैसे तू पकड़ने का कहल जीते के नहीं खे जीते के हमारे जीतला वोट हमरा के हम मुखिया गिरई से हम जीत तनी खाई मिली हमरा के लेकिन इस लड़की के हाथ काहे काहे धइल सुन गलती का गलती कर पहले अरे मारी दे बता ना रुक
जा वोट मांग हेने आओ हेने आओ हेने आओ हाथ दे हेने आओ हेने आओ हाथ दे रह जाओ रह जा ओका छोड़िए मत हमरा ठीक बा वोट मांगत इज्जत बा हमरो तनी इज्जत पर माने ध्यान दी जा रमेश सबके कहते महाराज हमनी के पंचायत में का हाल होई आई तो हिया कुटल हवा ओकर का हाल होई हाल होई तो दहिया कुटल हनी लेकिन ऐसे करबा त हमरा ठीक नइखे न ऐसे कि हमनी के चुनाव में खड़ा बनी हमनी के प्रतिष्ठित आदमी हनी जा कैसे करतानी कैसे करतनी अब तू कैसे लइका बुद्धि छोड़ दो ना तो हम कहतनी कि हम बर्बाद कर देब एगो बात जान लो अरे गलती हो गई हां अब ना होई हां तो प्रणाम भैया लोग प्रणाम माफी मांगतानी गलती खातिर हम बबुआ गणेश आई हमनी के चैनल भोजपुरिया हीरो वजह हो भैया लोग ले कुछ कहल जा हमनी के कमेटी के हम भाई मुखिया जी बानी लेकिन हमार के हुई इज्जत ली तो हम मानम ना जीता बा चाहे ना जीतम हमार संतोष शर्मा बानी एकरा बाद ई बाड़ी सोनी सुमन नमस्कार प्रणाम हम सोनी सुमन बताई जा के वैसे करेला हैं वोट मांगो तनी जाए पीछे से हमार ननद का हाथ खींचा तड़न ऐसे करे के चाहिए ना करे के चाहिए हमार भैया रउआ जौन सबसे कुछ कहे के बाद सामने कहो हाँ रउआ सबसे यही रिक्वेस्ट बा कि समाज में गंदा ना होके के चाहिए सामाजिक के हमनी के गंदा नत करी जा समाज के स्वच्छ भारत स्वच्छ अभियान करी जा हमारा नाम राकेश राजा ये वीडियो के लाइक करी सब्सक्राइब करी और बेल आइकन घंटी के दबाई बोली और प्रणाम हम संगम आरती और केहू के भी भैया होखे तो हमरे भैया जैसे कि हमेशा अपने बहन की इज्जत आबरू के बचा के रखे खूब खूब ऐसे बचावे स्कूल में लुटावे प्रणाम नमस्कार भैया हम बबुआ गणेश अब भोजपुरिया हीरो हमनी के चैनल है एकरा के सब्सक्राइब नहीं करी तो सब्सक्राइब करिए वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और कमेंट में अपन लिख के विचार दी कि बदमाश एकरा में सबसे ज़्यादा के बा वो तो पता चला था एकरे हमनी के बोले नहीं जाए यही हमनी के बोले नहीं जाए अपना में का नमस्कार भैया प्रणाम हम दीपक कुमार हमनी के वीडियो यदि अच्छा लगी तो हमनी के चैनल के सब्सक्राइब लाइक करब आ हमनी के और सब बतेबे के नहीं संतोष भैया तो एकरा के ज़्यादा प्यार दुलार देवे के बा हमनी के चैनल के आ लास्ट में हमनी के पूरा टीम के तरफ से सबके बार बार प्रणाम बाटे आ लास्ट में हमनी के यह कही ना जाए जय भारत जय भोजपुरिया जय भोजपुरी।